ನಮಸ್ಕಾರ ರಾಗ ರಂಗೋಲಿ ಹಸ್ತಕಲೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಸುಸ್ವಾಗತ ಇವತ್ತು ನಾಗರ ಪಂಚಮಿ ಹಬ್ಬ ಹಾಗಾಗಿ ನಾನು ಒಂದು ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯನೇ ಸುಂದರ ರೂಪನೇ ಎಂಬ ದೇವರ ನಾಮನ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ರಚನೆ ರಾಮದಾಸರು ಮತ್ತು ರಾಗ ಕಲ್ಯಾಣಿ ಸ ರೇ ಪಾ हरे श्रीनिवास सुब्रह्म्यने सुन्दररूपने सुरसेनापति सुकुमार सुब्रह्मण्यने सुन्दररूपने सुरसेनापति सुकुमार अनलसंभव आश्रित पालकम पराक्रम अगणित महिमा बालसूर्य ब्रह्मचारी मयूर वाहन मन्मतने सुब्रह्मण्यने सुन्दररूपने सुरसेनापति सुकुमार षण्मुखदेवा शरवणा भवने शक्तायुधरा शम्भुकुमार षण्मुखदेवा शरवणा भवने शक्तायुधरा शम्बुकुमारा कार्तिकेयने कुक्कुटध्वजने तारकभञ्जने स्कन्दने सुभ्रं सुन्दररूपने सुरसेनापति सुकुमारा ಉ ರೂಪದರ ಉಮತನಯನೆ ಗಜಮುಕ ಸೋದರ ಗಾನ ಉರಗ ರೂಪದರ ಉಮಾತನಯನೆ ಗಜಮುಕ ಸೋದರ ಗಾನ ಜಯ ರಾಮ ವಿ ಪದ ಸಿವೆ ನಗಿತು ಪಾಪವ ಕಳೆಯು ಪಾವನಚರಣ ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯನೆ ರೂಪನೆ ಸುರಸೇನಾಪತಿ ಸುಕುಮಾರ अनलसम्भव आश्रितपालक पालक अमित पराक्रम अगणित महिमा बालसूर्यने ब्रह्मचारी मयूर मन्मतने सुब्रह्मण्यने सुन्दररूपर सेनापति सुरसेनापति सुकुमार सुरसेनापति सुकुमार